लखीमपुर खीरी के घटना के बाद उत्तर प्रदेश म मुख्यमंत्री भूपेश बघेल के विमान ल लखनऊ म उतरे के अनुमति नइ देहे गइस, जेकर चलते सीएम बघेल हवाई जहाज ले पहिली दिल्ली पहुंचिस, उहां ले सड़क मार्ग ले जाही लखीमपुर। लखीमपुर खीरी के घटना म यूपी के संग गरमा गए हे छत्तीसगढ़ के भी सियासी माहौल। कांग्रेस नेता राहुल गांधी अउ प्रियंका गांधी के सक्रियता ऊपर पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह कसिस तंज। भूपेश बघेल पलटवार करत कहिस, हमन भाजपा ल जाए ले नइ रोके रहेन। भाजपा भूपेश सरकार ऊपर कोरोना काल म 1500 करोड़ ले जादा के चावल घोटाला के लगाइस आरोप। विष्णुदेव साय ह एकर उच्च स्तरीय जांच के मांग करत 7 अउ 8 अक्टूबर के प्रदेश भर के राशन दुकान म प्रदर्शन करे के कहिस बात। बिलासपुर शहर म देर रात हथियार ले लैस नशेड़ी मन पेट्रोल भराए के बाद पैसा नइ देहे ल लेके जम के करिन हंगामा। पेट्रोल पंप कर्मचारी मन ल डरवाइन धमकाइन अउ पेट्रोल पंप ल जलाए बर फेंक दिन बोतल बम। चार नाबालिग समेत आठ युवक गिरफ्तार। कोरबा पुलिस असामाजिक तत्व मन के खिलाफ अभियान के तहत कार्रवाई करत हुए नौ जुआरी मन ल पकड़िस। जुआरी मन ले 76,800 रुपया समेत तीन चार पहिया वाहन अउ चार मोटरसाइकिल जब्त। जुआरी मन के खिलाफ जुआ अधिनियम के अंतर्गत होवत हे कार्रवाई। गरियाबंद म 30 लइका परिन बीमार, लइका मन के शरीर अउ मुंह के भीतर निकल आइस दाना। जलन के संग ही लइका मन म बुखार के भी लक्षण। 3 दिन के बाद भी स्वास्थ्य विभाग कति ले कार्रवाई नइ होए ले ग्रामीण रहिन आक्रोशित। कवर्धा के घटना म विधायक देखाइस सख्त तेवर। घटना के दोषी हर व्यक्ति के खिलाफ सख्त से सख्त कार्रवाई करे के दिहिस निर्देश। अकबर ह समाज के जम्मो वर्ग ले शांति अउ सौहार्द बनाए के करिस अपील। रायपुर के गुढ़ियारी स्थित नवकार ज्वेलर्स म होए बड़का चोरी म एक अहम तथ्य आइस आघू। पड़ोस के एक दुकान ल किराया म लेके चोर देर रात तक फर्नीचर बनाए के करत रहिन ढोंग। देर रात चोर नवकार ज्वेलर्स के छत ल तोड़ के जेवरात भर के होइन फरार। अउ बिलासपुर के सरकंडा पुलिस मोपका के भाटापारा स्थित किराना दुकान म दबिश देके सटोरिया ल करिस गिरफ्तार। सटोरिया पंजाब अउ बेंगलुरु के मैच के दौरान लगात रहिस दांव। सट्टा पट्टी, मोबाइल, एलईडी टीवी अउ 3000 नगद जब्त। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।